बेटा, हम ई उम्र में भी हम तीनों खातिर खाना लेके आवेनी। पूरा शरीर टूट जाएला। अब समय हो गईल बा कि तू लोग आपन और हमरा खातिर खाना लेके आवा जा और हमार बाकी के जिंदगी आराम से बैठ के खात खात गुजरे। हाँ माँ, काहे ना, हमनी के अभी खाना ढूंढ के लावतानी जा। ई कह के उ दोनों हवा में उड़ गईला सन। चील माँ ओकनी के देख के बहुत खुश होखत रहे। भैया चला, सबसे पहले काली पहाड़ी पर चलल जाओ। वहाँ के बारे में बहुत तारीफ सुन ले हैं। हाँ चला, चली जा। उ दोनों काली पहाड़ी गईला सन और वहाँ बहुत मस्ती कईला सन। ओकरा बाद उ तालाब पे पहुँचला सन और वहाँ मौज मस्ती करे में अपन वक्त गुजार देला सन। और शाम तक यही तरह एने ओने घूमत घूमत उ वापस अपन घोंसला पे पहुँचला सन। चील ओकनी के खाली हाथ देखलस